बताओ तनी करके ए बार बताओ तनी कर मछली खाई ना छोड़ा देनी तो कहीं पूछ के रहमी कैसे। अच्छा ये बताई रार मछली लेला के कौन काम बा कि जब है मिक्सर ठीक नहीं के 2 महीना से बिगड़ल बा ले ली राखी। अरे बाबा काहे खिसिया जाता काहे ना खिसिया जाता रू। हाँ यार 2 महीना से मिक्सर बिगड़ल बा और औरत तनिको बुझाता। अरे महाराज हम कहा था नहीं कि हमरा मालूम नहीं कि ड्यूटी से फुर्सत बा। ड्यूटी से फुर्सत बता जाई उन्हीं ड्यूटी करी है मिक्सी मत देखी। अरे एक काम करना सिलौट बोल ले बस सिलौट या पीस ना रौरे चली ना पीस दी हम पीस दी ना रौरे तो कुछ बुझाते हम नहीं थे। ड्यूटियों करी तार मसाला पीस के दी तरह के तो सुनी ना तो मिक्सी बनवा दी जब से नैहर से आइल खूब चलल ना सुनी खूब चलल अब बिगड़ल बा तब से धइल बा। ठीक बा हम अब पैसा मिलो तनु तरह के एकदम मिक्सर हम किन के नया लिया हो गई वो काम कहानी खत्म ए बार सिलौट पीस बना दो हाथ ना प्यार से मत बोली तवा रह। ये बताई चलो नु हमरा के साड़ी किनवा दे सब सुनी ना साड़िया किन देंगे ना साड़ी किन दे हो गई 5000 में किनवाएंगे। अरे 6000 का तरह किन दे हो गई नो मेरा मछली है बड़ा बनाबो बढ़िया तो एबरा तवार बनावे के बाछा नो ठीक बा जी ठीक बा रौरा खातिर के रौरा भूज के भेजवा मत। हां तनी भूज के भेज दो ठीक की हो रे जा पर मछली रौरा बना के खियाइए जल्दी जाई बाजार।